जोहार होरमारिन। आज हम लोग जतरा टाना भगत के बारे में पढ़ेंगे। जतरा टाना भगत गही भुइँया ईरी पद्दा तली, तो गुमला जिला ता बिसुनपुर ब्लॉक ता चिंगड़ी पूना टोला हिके। जतरा टाना भगतस एका ईस्वी चान नू कुन्दरस, तो सितंबर 1888 ईस्वी चान नू कुँड़ुख़ एड़पा नू मंजकी रहचा। जतरा टाना भगतस गही तम्बस ही अरा तंग्यो ही नामे एन्देर रहचा, तो तम्बस ही नामे कोड़ाल उराँव अरा तंग्यो ही नामे लिबरी रहचा। जतरा टाना भगतस गही एवंदा ख़द्दर रहचर, तो नाख़ कुक्को ख़द्दर रहचर, और नाख़ कुक्को ख़द्दर मतलब चार बेटा, और हाँ, चार बेटा, ठीक है। उन लोग का नाम क्या था? तो बुधु, बंधु, सुधु और देसा और राचर। जतरा टाना भगतस गही एवंदा झन कुकोय ख़द्दर रहचर, तो एंड़ झन। नामे क्या क्या था? बिरसो और बुधनी। जतरा टाना भगतस चिंगरी ती जोक्क गेच्छा एका पद्दा मती अरा ख़ेता गे सिखरआ काला लग्गस। तो हेसराग पद्दा, हेसराग पद्दा काला लग्गियस। जतरा टाना भगतस गही गुरुस गही एन्देर नामे रहचा, तो भंगा भगत रहचा। जतरा टाना भगतस तंग्है संगेर गने मतिस, मतलब गुरुस ही एड़पा काला लग्गियस। काना मुन्द डहरे नू एका पोखरा नू एमआ लग्गियस, तो अरंग लोया पोखरा नू एमआ लग्गियस आस। जाने के पहले वो रोज नहा कर जाते थे तालाब में, तो वो कौन सा तालाब था, तो अरंग लोया पोखरा। जतरा टाना भगतस डहरे ता फुसरा मन्नू अरगियस कि एका ओड़ा गही बिनियन करिया नू कोयछर एत्ता लगियस। तो क्या होगा इसका? पड़की ओड़ा गही। जतरा टाना भगतस तिंगियस आलारिन एका बीरी धर्मेस गने भेंट मंजा। वो बोले कि धर्मेसिन एंगा गे भेंट मंजा, तो एका बारी तो पोखरा नू एमओ बीरी। जतरा टाना भगतस अप्रैल 1914 ती हुही चौदस मुन्द नू ख़ल्ली एवंदा झना आलर भगतस गे संगे चिआ लग्गियर, तो ख़ल्ली 24 झना आलर, सॉरी, 20 झना। बिरसपैत उल्ला, बिरसपत उल्ला, गोहला उइनन अम्बा, इबड़ा कत्थन ख़ोंड़हा नू बिड़चा अरा नना गे ने पेस्सा, तो जतरा टाना भगतस। अंग्रेजर जतरा टाना भगतस गही हुल्लन एरर की अरा कुँड़ुख़ारिन भड़काना ही दोहमत नू एका ईस्वी चान नू जेहल नू सज्जर, मतलब अंग्रेज लोग टाना भगत को, मतलब कुँड़ुख़ लोगों को भड़काने के जुर्म में उन्हें जेल की सज़ा सुनाते हैं जतरा टाना भगत को। तो वो कब उनको जेल ले जाते हैं, तो 1916 ईस्वी चान नू। जतरा टाना भगतसिन एका जेल नू सज्जा चिच्चर अरा उइताचर, तो राँची ता जेल नू। भगतस एवंदा बछर गही उमेर नू तंग आलर गही आजादी गे तंग्है जियन तेबचस, मतलब, अच्छा, तो कितने साल में उनकी मृत्यु होती है? तो 28 साल में उनकी मृत्यु हो जाती है, मतलब, बहुत ही दुर्भाग्य का बात है। जतरा टाना भगतस जेल नू खूबिम सस्याइत चिच्चर रहचर, संगेर ही पतआना रहचा का आस गे जेल नुम जहर चिच्चका रहचा, औंगेम आस एका चंदो ख़ोख़ा केच्चस केरस। अच्छा, मतलब, उनके दोस्त लोग का कहना था कि, मतलब, जेल में उनको बहुत ही प्रताड़ित किया गया था और जहर दे दिया गया था, इसलिए, मतलब, बाहर निकलने के कुछ ही महीनों बाद, मतलब, जेल से जैसे ही बाहर निकले, कुछ ही महीने बाद उनकी मृत्यु हो गई। मतलब, कितने महीने बाद मृत्यु हो गई? तो एंड़ चंदो, मतलब, 2 महीने बाद, 2 महीने बाद उनकी मृत्यु हो गई। जतरा टाना भगतस एका ईस्वी चान नू मुंजरस, तो 1917 ईस्वी चान नू, 1917 ईस्वी चान अबड़ा तिम मुंजरस। तो आज इतना ही, धन्यवाद।